आपको इंजन बाइक 3D में जेल के अंदर कैसे जा सकते हैं હું બતાવીશ તમને। તો જોઈએ આપણે હવે। मेरे घर से जेल थोड़ीक ज दूर है, વધાર નથી એટલે। ने हाँ दोस्तों, तमारे जो JCB नो किटकोट जोतो हो तो मारा चेनल पर मुकाई गयो से वीडियो, तो तेमां जोई लेजो। फॉर्च्यूनर लईने नथी जावी, हूँ तमने एक नवुं यंत्र बतावीश। यंत्र तो नहीं पण एक प्रकारनुं साधन ज छे। आ जोई लो तमे, आनेथी आपणे जई हगी तमने बतावी लऊं। ने आनो पण वीडियो मुकाई चूक्यो छे, ते पण जोई लेजो। ने आ रही आपणी जेल। ने हाँ, जो हूँ जी बाजू करूँ छूं ती बाजू जाओ, जो बीजू पर न जता। जेम तमे उतरशो एमां जेलनी अंदर तमे हवे जोई शको। अने खास जो तमे आमां आवो तो आम जरूर राखजो, नकर तमारुं तमे जेल थई पछी निकळशो नहीं, कारण के जेल ने हवे आपणे तोड़ी शकता नथी। जोई लो तमे। जेल से मजबूत एटले जोजो तमे। अने जो तमारे कीधे न निकराय तो तमारे करवुं होय तो एनो विडियो मुकाई जशे, एटले ई विडियो तमे जोई लेजो। मने लागे हमणां ज हूँ मूकी दऊं, पण अत्यारे जऊं जेलनी अंदर हवे बायणे नथी निकळ शकता। आ भाईने जेलमां राख्या छे, एनी मददथी तो निकળી गई। मने लागतुं नथी निकળી गई। भाई मैं दरवाजा खोलीश लागे तो परथीन जवाई होगी भाई। हाल हवे अमे जवाई जाऊं। रब्बा पुलिस वाला पक्का नहीं ये दलाल फोन करवा देंगे। तो जो हमारा કેટલાય પોલીસ વાળા થઈ ગયા। यंत्र तो से सीधे लઈને ભાગી જવાનું।
ઘરે તો હું જાય જ નહીં. હું ઉતરી ગયો. જો તમને જેલું જવું હોય આ કામ જરૂર કરજો અને આનાથી જ તમે બહાર નીકળી શકશો, નકર નહીં નીકળી શકશો. બીજો રસ્તો છે હું તમને બીજા વિડીયોમાં બતાવીશ. અને જોઈ લો મને હવે પોલીસવાળા ગોતે જ છે, એટલે આપણે પણ આપણો પેન્સિલ જગ્યા હવે આમ બળી જાય હમણાં. હવે તો ઉતરી જઈએ. અને તેને કંઈ ઊંચી બિલ્ડિંગ હોય છે તો નહીં. તો આ બધીથી ઊંચી છે. અને હવે આ મિની બ્લોક અહીંયા પૂરો કરીને મોટો થઈ જાય. સારું હાલો બાય બાય. વિડીયોને લાઈક કરજો, શેર કરજો, સબસ્ક્રાઈબ કરવાનું ભૂલતા